नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय जय गिरिवर। जय गज बदन षडानन माता, जय गज बदन षडानन माता, जगत जननी दामिनी दुत गाता, जगत जननी दामिनी दुत गाता, जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय जय गिरिवर। नहीं तब आदि मध्य अवसाना, नहीं तब आदि मध्य अवसाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना, अमित प्रभाव वेद नहीं जाना, जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय जय गिरिवर। भव भव विभव पराभव कारणी, भव विभव पराभव
विश्व विमोहनी स्वबस बिहारनी, विश्व विमोहनी स्वबस बिहारनी। जय जय गिरिवर जय महेश मुख चंद्र चकोरी। जय जय गिरिवर राज किशोरी। जय महेश मुख चंद्र चकोरी। जय जय गिरिवर राज किशोरी। जय महेश मुख चंद्र चकोरी। जय जय गिरिवर। बोल जगत जननी मात भवानी की जय। प्यारी साध संगत, जय जय गिरिवर राज किशोरी। मां आदि शक्ति भवानी जी स्तुति करे अज जी कथा जो आरंभ था कयूं। तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। श्रीमद देवी भागवत महापुराण अज ॿियो ॾिहाड़ो। 9 ॾींहंनि जी हीअ पावन पवित्र कथा भुक्ति मुक्ति 4 पदार्थ ॾियण वारी ऐं स्त्रियुनि खे त ख़ासि कर ॿुधणु खपे। उन आदि शक्ति जी कथा आहे हीअ, जेका मूल प्रकृति मूल स्त्री जेका आहे उन जी हीअ कथा आहे। कल असां महात्म ॿुधोसीं, अॼु कथा में प्रवेश था कयूं। पहिरियों सिकंद। हीअ कथा वेद व्यास ऐं जन्मेजय जे विच में हली आहे। जीअं जीअं हूअ कथा भागवत कथा परीक्षित ऐं शुकदेव मुनीअ जे विच में हली, हीअ कथा वेद व्यास ऐं जन्मेजय परीक्षित जो पुटु ऐं वेद व्यास शुकदेव जो पीउ। ॾिसो न, शुकदेव ऐं परीक्षित वक्ता श्रोता। हीअ देवी भागवत में वक्ता जो पीउ वेठो आहे ऐं श्रोता जो पुटु वेठो आहे। इहो बि उन देवीअ जी इच्छा सां, उन आदि शक्तिअ जी इच्छा सां ई थी रहियो आहे। त ॾाढो कुझु समान आहे देवी भागवत ऐं भागवत पुराण में, ऐं कुझु भिन्नता बि आहे। भिन्नता इन करे आहे कि कल्प अलॻि अलॻि आहे, अलॻि अलॻि कल्प जूं कथाऊं आहिनि। कुल 28 वेद व्यास थी चुका आहिनि। नालो सभिनि जो व्यास। ही भली हलायो ऐसे 28 व्यास थी चुका आहिनि। नालो व्यास रहियो, पर गॾोगॾु हिकु ॿियो बि नालो रहियो उन्हनि जो, अलॻि अलॻि, जंहिंजे करे हर वेद व्यास जी कथा कुझु कुझु भिन्न भिन्न आई आहे। पर इहा ॻाल्हि निश्चित आहे कि वेद व्यास हमेशह ऋषि पाराशर जो ई पुटु थियो आहे। ऐं सत्यवती उहा मत्स्य गंधा हुई, जंहिंमां जेका मछलीअ मां पैदा थी हुई। ऋषि पाराशर उन ते मोहित थी वियो हो, जंहिंमां वेद व्यास उत्पन्न थियो हो। वो वेद व्यास वेठो आहे पंहिंजे कुटिया में, पंहिंजे आश्रम में। त पंहिंजो पुराण लिखिया हुअईं उन सभु शास्त्र।
पर एक दफ़े नज़र वियसि हली झिरकियुनि में। उनखे हिंदीअ में गौरैया चइबो आहे, सिंधीअ में झिरकी। हाणे नज़र नथियूं अचनि। तव्हां वटि आहिनि छा झिरकियूं? अॻे त ॾाढियूं ॾिसण ईंदियूं हुयूं। त हू पंहिंजे आश्रम में झिरकियुनि खे ॾिसंदो हो, उनजे आश्रम में घुमंदियूं हुयूं, त ॾिसी ख़ुशि थींदो हो। पोइ ॾिठईं हिकु दफ़े कि झिरक झिरकीअ घोंसलो ठाहियो आहे। उन्हनि खे ॾिसंदो हो कि कीअं घर ठाहिनि था। इहो बि हिकु सात्विक सुख अथव, सुख, सात्विक सुख। ऐं उन सात्विक सुख ॾिसंदे हिनखे आनंद बि ईंदो हो। पोइ हिकु ॾींहुं ॾिठईं कि उन घोंसले में अंडा बची विया आहिनि ऐं कुझु टाइम खां पोइ अंडा टुटी करे उन मां चूज़ा बि निकिता। उहे नंढा नंढा पखी चूज़ा घोंसले में चूं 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 कनि पिया। झिरक ऐं झिरकी उन्हनि खे ॾिसी ख़ुशि थींदा हुआ। उन्हनि जे लाइ कुझु दाणा खणी ईंदा हुआ, खाराईंदा हुआ। इहो ॾिसी करे वेद व्यास खे हिकु शुभ इच्छा पैदा थी, हिकु इच्छा जो बिज पइजी वियो मन में, अंकुरित थियण लॻो कि हिकिड़ी झिरक झिरकीअ जो अगरि ॿार थो थिए त केॾो सुठो थो लॻे। पहिरीं ही अकेला हुआ, ॿारनि जे अचण सां हिननि जो घर ठही वियो। त मनुष्यनि खे अगरि ॿार थींदा आहिनि त उन्हनि जो बि घर केॾो सुठो थी वेंदो आहे। गृहस्थ जीवन सुंदर थी वेंदो आहे ॿारनि सां। पोइ सोचींदे सोचींदे सोचणु लॻो कि मूंखे बि हुजणु खपे संतान, पुट हुजे घटि में घटि। विद्वान त हो। वरी सोचईं कि ईअं न थिए कि मां मोह में फासी वञा या मुंहिंजो पुटु अहिड़ो निकिरे जेको उल्टा कम करे। त सोचईं कि मनोरथ कयां त मां अहिड़ो मनोरथ छो न कयां। मनोरथ सोचे सम्झी कजो, हल्को फुल्को इच्छा न रखिजो मथां मथां। सुठी कल्पना, सुठो सोचींदा त उहो ई पहुची वेंदो अथव मैसेज। त हिन इहो मनोरथ कयईं कि पुट बि हुजे ऐं विरक्त बि हुजे ऐं माया में फासण वारो बि न हुजे ऐं आज्ञाकारी बि हुजे। त अहिड़ो मनोरथ करण में का बुराई न आहे। वेद व्यास सोचियो। तव्हां केवल छा कंदा आहियो, किथे वर्सी मेले ते वञी पलो पायो पुटु थिए। अरे कहिड़ो थिए, कीअं थिए, उहो बि त चई अचो घटि में घटि। 100 रुपया त रुगो पुट जा ॾिनव, 100 रुपया पलो पारायव, पुटु थिए। 100 रुपया ॿिया बि ॾियोसि कि आज्ञाकारी थिए। तव्हां चओ उन हिकु ई 100 में सभु छो नथो थी सघे? न, कोन पाईंदव भगत। तव्हां चओसि वठि 100 रुपया, पुटु थिए, हू पलो पाईंदो, पुटु थिए। वरी तव्हां मथां चओसि आज्ञाकारी थिए, तो भगत सोचींदो उन जा 100 रुपया किथे आहिनि। तव्हां चओसि आज्ञाकारी थिए ऐं विद्वान बि थिए, गुणवान बि थिए, नालो बि कमाए, त उन जा ओतिरा ॾियणा पवंदा आहिनि। ईअं न आहे कि हिक में थी वञे। त वेद व्यास सभु सोचे वरितो कि पुट बि थिए, ज्ञानी बि हुजे, आज्ञाकारी बि हुजे, ऐं जॾहिं वञे त मुक्त बि थी वञे। अहिड़ो हुजे मूंखे पुटु, त छो न उनजी मां कामना करे थो सघां। पर केरु मुंहिंजी अहिड़ी इहा कामना पूरी कंदो? त देवर्षि नारद आयसि आश्रम में। देवर्षि नारद सां उन ॻाल्हि कई कि कोई उपाय ॿुधायो कि मां कंहिंजी आराधना कयां। ॿिए त कया सॼो समय मां पंहिंजो पुराण लिखण में लॻाए छॾियो आहे, कंहिंजी साधना आराधना कोन कई आहे। त केरु आहे वॾे मां वॾो जंहिंजी मां आराधना कयां? पुराण त ॾाढा रचिया आहिनि, कथाऊं बि ठाहियूं आहिनि,
तो उन चईंसि देवर्षि नारद कि तव्हां अञा देवी माता जी आराधना कोन कई अथव, न को उन जो को त पुराण रचियो अथव देवी माता जो, जंहिंमें उन जूं कथाऊं उन जूं लीलाऊं हुजनि। वेदव्यास चई हा इहा ॻाल्हि त सही आहे। इन वेदव्यास जो नालो हो वैशाम्पायन ऐं उहो कृष्ण द्वैपायन, जेको हाणे लेटेस्ट द्वापर युग जेको वियो आहे उन जो वेदव्यास ॿियो हो, ऐं ही वेदव्यास उन खां पहिरीं वारे हुन जो आहे कल्प जो। त देवर्षि नारद उनखे प्रेरणा थो ॾेसि त देवी भागवत जी रचना कयो ऐं पहिरीं मूंखां ॿुधो देवीअ जी महिमा। त वेदव्यास पहिरीं ॿुधी आहे कथा नारद खां, ऐं नारद ॿुधी हुई ब्रह्मा खां। छो त हिकु दफ़े नारद वियो हो ब्रह्मा वटि ब्रह्मलोक में, त ब्रह्मा अखियूं बंदि करे ध्यान में वेठो हो। त नारद पुछियो वईंसि तव्हां कंहिंजे ध्यान में था रहो, तव्हां खां मथे केरु आहे? विष्णुअ जो ध्यानु था कयो। ब्रह्मा चई न, उन वटि वेंदे त उहो बि तोखे ध्यान में मिलंदई, ऐं कॾहिं कॾहिं त निंड अची वेंदी अथसि, विष्णु बि ध्यान में अथई। असां सभु ध्यानु कंदा आहियूं आदि शक्तिअ जो, देवीअ जो, छो त उन जे बिना असां टई अधूरा आहियूं। उन जी शक्तिअ सां ई मां सृजन कंदो आहियां, विष्णु पालना कंदो आहे, ऐं शिव संहार कंदो आहे। नारद हैरान थी वियो ॿुधे पियो, ऐं ब्रह्मा उनखे ॿुधाएसि थो। सृष्टो या सर्ग रूपा जगदवन विद्यो पालनिया चरौद्री संहार चाप यस्या जगदमखिलम क्रीडम या पराख्या पश्यन्ति मध्यमाथो तदनु भगवती वैखरी वर्ण रूपा सास्मद्वाचन प्रसन्ना विधि हर गिरीश आराधितालंकरोतु। ब्रह्मा विष्णु महेश टई उन जी आराधना कनि था। उहा अहिड़ी आदि शक्ति भवानी आहे जेका लिकी करे असांखे सपोर्ट कंदी आहे। स्त्रीअ जो सहज गुण अथव, तव्हां त स्त्रियूं आहियो, तव्हांखे ख़बर आहे अलाए न आहे कि हूअ पंहिंजो पाण खे लिकाईंदी आहे सुठे कम में। इहो सहज गुण आहे, सहज, ऐं हू असहज आहे, हाईलाइट थियण जो शौक़ु पालण, इहो स्त्रीअ जो सहज गुण न आहे। स्त्री केवल कम ॾे ध्यानु ॾींदी आहे, कर्म ॾे, ऐं हाईलाइट पंहिंजे पतीअ खे कंदी आहे, अथवा पंहिंजे पुट खे या पंहिंजे गुरूअ खे। त आदि शक्ति भवानीअ मां इहो गुण आयो आहे। उहा शक्ति बि लिकी करे अदृश्य रूप सां हिन ब्रह्मा विष्णु महेश खे शक्ति ॾींदी आहे, ऐं हाईलाइट ई थींदा आहिनि। पोइ कॾहिं कॾहिं ईअं बि थियो आहे कि बिना शक्तिअ जे अपमानित बि थिया आहिनि ब्रह्मा विष्णु महेश। त उन ई संदर्भ में कथाऊं तो ॿुधाए देवर्षि नारद वेद व्यास खे कि मूंखे विष्णुअ इहो ॿुधायो हुअईं कि अगरि मां भॻवानु हुजां हां, परिपूर्ण हुजां हां, त मां छो मधु केटव सां हारायां हां, या छो मूंखे मुंहिंजो सिर धड़ खां धार थिए हां। त वेदव्यास पुछियईंसि इहा कथा मूंखे ॿुधायो। त नारद ॿुधाईंसि कि हिकु दफ़े भॻवानु विष्णु लड़ाई कई असुरनि सां, दैत्यनि सां,
उन लड़ाई खे चङो टाइम थी वियो, लड़ाई कंदे कंदे इन्हनि जी लड़ायूं हज़ारे हज़ारे साल हलंदियूं आहिनि। तव्हां त हुन में ख़ुशि थी वेंदा आहियो कि 9 ॾींहं विर्त रखिया आहिनि, 9 ॾींहं। हुते त 9 ॾींहं कुझु बि कोन्हनि, हुते 5-5 हज़ार साल लड़ाई हलंदी आहे रुगो देवताउनि जे या भगवाननि जे लोक में। 5000 साल लड़ाई करे विष्णु भगवान थोड़ी रेस्ट करणु चाही, पर सोची खतरो टलियो न आहे त अञा मां सुम्हां नथो। पंहिंजो ई धनुष जेको हुअसि उनखे, उन धनुष बीठे बीठे ई धनुष ते ईअं मथो रखी करे लेटी पियो, ॿिन्ही हथनि खे रखी करे ईअं कंध रखी छॾियईं, धनुष बीठो आहे। सोची थोड़ो हिकु रेस्ट बीठे बीठे। हाणे बीठे बीठे रेस्ट में उनखे निंड अची वई, भगवान खे थकियल त हो ई, बीठे बीठे निंड जो आई। हुन देवताउनि खे वरी कमु पियो, हाणे ॿियो कमु पियो, यज्ञ करणो हो हिकिड़ो, उन में विष्णुअ जी उपस्थिति खपंदी हुई। हाणे जो आया ॾिठनि त सुम्हियो पियो आहे। ब्रह्मा खे चवनि था साईं कुझु उपाय ॿुधायो, कीअं जाॻायूं भगवान खे, निंड मां उथारण बि उचित न आहे। 4 पाप चया विया आहिनि देवी भागवत पुराण में। कंहिंखे निंड मां उथारण पाप आहे, देवी भागवत में लिखियल आहे। कोई बढ़िया सुम्हियो पियो हुजे सुपननि जी दुनिया में, नंढो ॿार, मूंखे ॿारनि ते ॾाढी दया ईंदी आहे, वीचारा ॿार सुम्हिया पिया आहिनि मासूम। असांजो न इहो न, ॿियनि ते दया ईंदी आहे। वीचारा सुम्हिया पिया आहिनि, उनखे जोरीअ, ही त ॾाढो हाणे सुठो चऊं या ख़राबु, पर भलो थियो जो 2 साल ॿारनि खे स्कूल न वञिणो पियो, मूंखे सुठो पियो लॻे। पढ़ाई त थी वई न बिना स्कूल वए बि, बसि न थी विया न, पास त थी विया न। तव्हां परेशान थिया, कुझु बि हुननि खे ॾिसो, हुननि खे हूअं ई मतिलबु कोन हूंदो अथव, ही हिकु बिजनेस अथव। अरे इहो बिजनेस आहे, या हुननि खे बि ख़बर आहे कि कोर्स त आहे टोटल थोरो सो, पर साल गीलणो आहे हुनखे, त उहो माउ पीउ खां ई कराए ऐं फीस पूरी वठि। त ॿारनि जी रेस्ट त थी वई, ॿारनि जी आराम त थी वियो। त हिकु इहो कंहिंजी निंड, पर ईअं न कि 2 बजे ताईं सुम्हियो पियो आहे ॾींहं जो, न न, उहो त कुंभकर्ण जी जात जो थी वियो। हिकु जेका ज़रूरी निंड आहे शरीर लाइ, त मां त हिन ते फॉलो कंदो आहियां, आराम सां माण्हू उथे। असांजा बाबा ख़ुदि 4 बजे उथंदा हुआ, पर असांजी निंड कोन फिटाइण ॾींदा हुआ। त हिकु कंहिंजी निंड डिस्टर्ब करणु फिटाइण पाप आहे। ॿियो कथा में व्यवधान विझण बि पाप आहे। मां नथो चवां, देवी भागवत पुराण थो चए, कथा में व्यवधान उत्पन्न करणु। हे त असां भई बचाव गेट वेट ठाराए कांच जो लॻाए छॾियोसीं कि कुझु डिस्टर्ब न थिए, न त ॾिसो न सायो करे भाई सुर हुजे त ठीकु आहे, भई सुर में ॻायो, न त उन्हनि जो कल्याण इन में आहे न कि चुपचाप अची ॿुधनि पाण भागवत कथा, देवी भागवत। तव्हां ॿुधिजो, न तव्हांखे सुर न ताल मिलंदो। ऐं जिन्ना अंतर कपट विकार है तिना रोए क्या कीजे। जंहिंजे मन में कपट आहे न, या स्वार्थ आहे, या लोभ आहे, या कुझु ॿियो कथा में व्यवधान उत्पन्न करण ई उद्देश्य आहे, त उहे ॻाइनि कोन था, उहे रुअनि था। त असांखे त कोई डिस्टर्ब हाणे न थींदो आहे, पर देवी भागवत में आयो आहे कि कथा में सत्संग में व्यवधान उत्पन्न करण पाप आहे। टियों,
अच्छा, जय बि मनाईंदा अथव संतन जी, बोल सर्व संतन की जय। त हिते तव्हां अपमान पिया था कयो। हिते जेको व्यास ते वेठो आहे ऐं जय कंहिंजी पिया था मनायो। ख़ैर, शायदि आवाज़ पहुचे, इन लाइ तो चवां। टियों पाप आहे देवी भागवत में, ध्यान सां ॿुधजो। कंहिं कुटुंबिन जे विच में वैर पैदा करणु, कंहिं परिवार जे सदस्यनि में वैर पैदा करणु, ॾेराणी ॾेराणीअ खे विढ़ाइणु। जलेबियूं कंदियूं अथव, जलेबियूं कंदियूं अथव। छो त अहिड़ा अहिड़ा घर ॾिठा आहिनि असां कि ॾेराणियुनि जो ॾाढो प्रेम हो पाण में पहिरीं, पर जीअं ई कुझु समय गुज़रियो पाण में द्वेष, ॾाढो द्वेष। त मां पुछियोमांनि छा थियो, इहो द्वेष किथां अची वियो? किथे जलेबी सत्संग त कोन जॉइन कयनि? त चई हा। मां चयो बसि उहो ई कारण अथई। ज़रूरु कंहिं हिकिड़ी जलेबी सत्संग जॉइन कयो आहे, उनजे मन में द्वेष पैदा हुननि कयो आहे, एटीट्यूड वधायो आहे, ऐं हाणे उन माईअ खे पंहिंजी ॾेराणी न वणंदी, ग्रुप वणंदो, जलेबी ग्रुप। इहो पाप आहे। ॿिनि जे विच में वैर भाव पैदा करणु। चौथों पाप आहे कंहिंजो अनमोल जीवन नष्ट करणु। कंहिं माण्हूअ खे ग़लति ऐं सुठी जॻह तां हटाए करे ग़लति हुन में जोड़णु, पंहिंजे स्वार्थ जे लाइ अनमोल जीवन हुनजो नष्ट करणु। त इहे पाप आहिनि। त उन्हनि में पहिरियों कहिड़ो, निंड फिटाइणु। त हर को चए असां पाप न कंदासीं, भॻवान खे निंड मां न उथाईंदासीं। त ओॾी महिल ब्रह्मा हिकिड़े कीड़े खे पैदा कयो। इहो कीड़ो हो दीमक। दीमक काठ खे खाई वठंदी आहे, धीरे धीरे खोखलो करे छॾींदी आहे। ब्रह्मा उन कीड़े खे चई ॿुध, मां तोखे पैदा कयो आहे, तोखे शक्ति ॾिनी थी मैं, तूं काठ खे बि खोखलो करे सघीं थो। त तूं हिकु कमु कर, जंहिं धनुष ते विष्णु भॻवानु कंध रखी करे सुम्हियो पियो आहे, उन धनुष खे धीरे धीरे खोखलो कर, त विष्णु भॻवान जी निंड खुली पवंदी। छो त सहारो ई हटी वेंदो त उथी वेंदो। त दीमक बि ज्ञानी, उहो दीमक बि चए थो कंहिंजी निंड फिटाइणु पाप आहे। दीमक थी चए। ब्रह्मा जी यार हिनखे कीअं ॿुधायो? ब्रह्मा चई जेॾी महिल मुंहिंजो जनम पियो थिए न, तव्हां इहे ॻाल्हियूं कयो पिया त मूं में असरु अची वियो। त ब्रह्मा चईसि हिकु कमु कर, तूं ही असांजो कमु कर, असां तोखे यज्ञ में हिसो ॾींदासीं। जॾहिं बि यज्ञ सामग्री बचंदी उन ते तुंहिंजो अधिकार थींदो। इहो वरदान पाए करे उन दीमक हुनखे खाइणु शुरू कयो, धनुष खे। पर जीअं ई धनुष हुन खाई पूरो कयईं, धनुष टुटियो, हिकदमि अंधकार छाइजी वियो। अंधकार। ऐं जीअं ई अंधकार हटियो त छा ॾिसनि, विष्णु भॻवान जो सिर आहे ई कान। छो त उहो धनुष ईअं टुटियो जो हुनजी जेका रस्सी प्रत्यंचा हुई उहा विष्णुअ जे गले खे वञी लॻी ऐं सिर लाइ केॾांहुं हलियो वियो। सभु घबराइजी विया, हीअ त वॾो पाप थी वियो असांखां। ऐं पाप त छॾियो, विष्णुअ जे बिना हाणे संसार हलंदो कीअं? ब्रह्मा खे चवणु लॻा तव्हां कुझु कयो। हू चए मां किथां कुझु करे सघंदुमि, त कंहिंजी शरण वठूं, केरु आहे वॾो? त ब्रह्मा चई देवी माता आदि शक्ति भवानीअ खे पुकार कयो। ही लीलाऊं बुनेजियूं आहिनि, कम बुनेजा आहिनि। असां जिते मुंझी था पऊं उते हुन जी शुरू थींदी आहे बुद्धि। त उनखे ॿाॾायो, सभिनी प्रार्थना कई। जागो है जगदम्बे जागो है ज्वाला, जागो है दुर्गे माँ जागो प्रतिपाला।
भक्त जनों ने तेरे दर पे डेरा डाला। जागो माँ जागो, जागो माँ जागो, जागो हे जगदम्बे, जागो हे ज्वाला। जागो है जगदम्बे, जागो है ज्वाला। जागो हे दुर्गे माँ, जागो प्रतिपाला। भक्त जनों ने तेरे दर पे डेरा डाला। जागो माँ जागो, जागो माँ जागो। जागो तुम्हारे भक्त तुमको जगाए। जागो तुम्हारे भक्त तुमको जगाए। आओ माँ लाल तुम्हें रो रो बुलाए। आओ माँ लाल तुम्हें रो रो बुलाए। ज्वाला है नाम तेरा, तेज है निराला। जागो माँ जागो, जागो। जागो दिलों के अंधकार को मिटा दो। जागो दिलों के अंधकार को मिटा दो। भटके हुओं को मैया रोशनी दिखा दो। भटके हुओं को मैया रोशनी दिखा दो। अपनी ही ज्योति का करके उजाला। जागो जागो हे जगदम्बे, जागो हे ज्वाला। जागो हे दुर्गे माँ, जागो प्रतिपाला। भक्त जनों ने तेरे डर डेरा डाला। जागो सारा जमाना हुआ ज्योति का दीवाना। मैया हम चरणों में मांगे ठिकाना। मैया हम चरणों में मांगे ठिकाना। जिस पे तेरी नजर मैया उसका बोल बाला। जागो तो सभिनी देवताओं उस्तति कई देवी माता जी। ऐं देवी माता प्रगट थी अष्टभुजा, शेर पे सवार मां अष्टभुजा वाली। वह देवी माता जॾहिं प्रगट थी शेर ते सवार, सभिनी उस्तति कई, हे माता ही छा थियो? विष्णु भगवान उन जो सिर कीअं? तव्हांजी इच्छा जे बिना त कुझु बि कोन थींदो आहे। ही घटना कीअं थी वई? त देवी माता खिली करे चए थी इन जे पुठियां लक्ष्मीअ जो सराप आहे। उहो वरी कीअं? ॿुधाईंसि माता, हिकु दफ़ो भगवान विष्णु लेटियो पियो हो खीर सागर में शेषनाग जी शैया ते। लक्ष्मी पेर पई दबाए, जोर पई ॾे। विष्णु भगवान
कुछ सोचे पियो ऐं मुस्कुराए पियो। हिकदमि कुछ यादि आयो विष्णुअ खे, निहारे लक्ष्मीअ ॾे पियो पर मुस्कुराइण लॻो। लक्ष्मीअ ॾे निहारे करे, लक्ष्मी सुंदर हुई ॾाढी, उनजी सुंदरता बि ॾिसे पियो ऐं वरी कुछ सोचे पियो। ईअं ई खिल निकिरी आई विष्णु भॻवान खां। लक्ष्मीअ इन जो उल्टो अर्थ कढियो। घणेई मायूं थींदियूं आहिनि, ज़ालूं, घणेई ज़ालूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि, घणेई मतिलबु 90% कि उल्टो ई सोचणो आहे, अर्थ उल्टो ई कढणो आहे, पोइ लड़ाई बि करणी आहे, पोइ विढ़णो बि आहे ऐं ग़लती हुनजी कढणी आहे, साम्हूं वारे जी। भॻवान तक लड़ंदा आहिनि त मनुष्य जी कहिड़ी ॻाल्हि आहे। त लक्ष्मी चएसि खिली वठो, खिली वठो, मुंहिंजी शक्ल कुझु सुठी न लॻंदी हूंदी तव्हांखे, का ॿी मिली वई हूंदव, उनखे यादि करे ॾाढो मुस्कुरायो पिया था। उन्हनि सां ई हुजो, उन्हनि सां ई ख़ुशि हुजो। विष्णुअ चई मां पर छा कयो, मां कयो छा? हुन चई मां सम्झी वियसि, नाराज़ थी वई लक्ष्मी, रुसी वई। चईंसि तव्हां गुस्से में त माई कुझु बि चई ॾींदी आहे। इनखे चइबो आहे स्त्रीअ में तामसी शक्ति प्रगट थियणु। स्त्रीअ में कॾहिं सात्विकता अची वेंदी आहे, कॾहिं राजसी पनो अची वेंदो आहे, कॾहिं तामसी बि थी वेंदी आहे। लक्ष्मी बि छुटल कान्हे इन घटना खां। कॾहिं सात्विक हूंदी आहे स्त्री, बढ़िया तैयार थी करे सात्विक थी, मथो बथो ढके सत्संग में वेहंदी, पूजा कंदी, जोत जगाईंदी, सात्विक चेहरो, सात्विक उनजो रूप। कॾहिं राजसी थी वेंदी आहे, जॾहिं शादीअ ते तैयार थी वेंदी आहे कंहिं फंक्शन में या किथे ॿिए हंधि, राजसी। ऐं तामसी तॾहिं थींदी आहे जॾहिं घोटु साम्हूं हुजे ऐं घर में वेठी हुजे ऐं उनखे कुझु मौक़ो मिली वञे विढ़ण जो। त हीअ तामसी हिनजी शक्ति प्रगट थी ऐं गुस्से में चईंसि कि तव्हांजो बि सिर न रहंदो, तव्हांजो इहो सुंदर मुखड़ो अथव, मूंखे ख़बर आहे, असां एॾा सुंदर कोन आहियूं, असां मेकअप कयूं तॾहिं सुठा लॻंदा आहियूं, तव्हां त बिना हुनजे शांताकारम भुजंग शयनम त हूअं ई सुंदर आहियो। त मां इहो सिर तव्हांजो रहंदो ई कोन, सुंदर सिर चेंज त करे नथी सघां तव्हांजे सिर खे, इहो सिर तव्हांजो न रहंदो। इहो सराप लक्ष्मी ॾिनो हुअसि। पोइ त नॉर्मल थी हुई त अफ़सोस बि थियो हुअसि, पर मुख मां वचन निकिरी वियो त निकिरी वियो। उहा घटना अॼु थी हुई, इहा देवी माता ॿुधाए थी सभिनीनि खे। देवी माता चए थी पर मुंहिंजे विधान में त ईअं थींदो आहे कि हिकु घटना सां ॿी घटना बि जुड़ियल हूंदी आहे, केवल हिकु ई घटना थोरी थींदी आहे, उन सां ॿिए बि नयूं घटनाऊं जनम वठंदियूं आहिनि। त हिकु ॿी घटना इन सां थियण वारी अथव। भॻवानु विष्णुअ जो सिर वढजणु इन जो हिकु सुठो पहलू बि आहे। हयग्रीव नाले हिकु असुर हो, राक्षस। हयग्रीव मतिलबु घोड़ो, सिर्फ़ु गलो जंहिंजो घोड़े जो हुजे, माना मुंडी जंहिंजी, सिर जंहिंजो घोड़े जो हुजे, हयग्रीव। उन मुंहिंजी तपस्या कई हुई, हयग्रीव कठिन तपस्या कई हुई। हिरीम अखर देवी माता जो हिकु बीज मंत्र आहे, पर तामसी आहे उहो बीज मंत्र। त उन असुर तपस्या कयईं त मां प्रगट थियसि, चयोमांसि वरदान घुर, चई मां अमर थी वञा। देवी चईंसि पॉसिबल ई कान्हे, न ब्रह्मा न विष्णु इहे बि अमर कोन्हनि। त हुन देवीअ चईंसि कि तूं पंहिंजी मृत्युअ जो वरदान घुरी वठि कि मां हीअं मरणु चाहियां थो।
उहो उपाय तूं जेको चई मां उहो वरदान ॾियां। त हैग्रीव चईंसि मूंखे इहो वरदान ॾियो कि हैग्रीव खे हैग्रीव ई मारे, मां ई पंहिंजो पाण खे मारे सघां। चवणो इहो हुअसि, पर छा चई, हैग्रीव खे हैग्रीव ई मारे। त देवीअ चयईंसि तथास्तु। देवी देवताउनि खे चए थी हाणे हिकु कमु कयो, विश्वकर्मा खे घुराए करे उनखे चओसि कि कंहिं घोड़े जो सिर वढे करे विष्णुअ खे लॻाए, त हीउ थी वेंदो हैग्रीव। पोइ इहो विष्णु हुनखे मारे चे, असुर खे। ईअं ई कयनि, विष्णुअ खे घोड़े जो सिर लॻायो वियो त हीउ थी वियो हैग्रीव। पोइ हिन विष्णुअ हुन हैग्रीव खे मारियो ऐं हुनखां वेद वठी आयो जेको चोरी करे वियो हो। त हिकु इहा कथा थी अचे, ऐं हिकु ॿी विष्णुअ जी कथा थी अचे जंहिंमें देवीअ हुनजी सहायता कई हुई। जॾहिं हिन धरतीअ ते जल ई जल हो, कुझु बि ॿियो कोन हो, ईअं सम्झो कि प्रलय थी चुकी हुई, हिकु सृष्टि समाप्त थी चुकी हुई, जल जल भरिजी वियो हो। उन समय में विष्णु भगवान भी सुम्हियो पियो हो, निंड में हो। ऐं इहा निंड केरु आहे? इहा बि हिकु देवी अथव, निद्रा देवी। हिकिड़े डॉक्टर खे हिंदी ॻाल्हाइण जो ॾाढो शौक़ु हो, त मरीजनि खे ॾिसे पियो ऐं हाल चाल पुछे पियो, त इहो ज़रूरु पुछंदो हो कि भाई निद्रा देवी आई हुई। पुछणु इहो चाहींदो हो कि राति जो निंड आई हुई। त हिकिड़े मरीज खां पुछियईंसि, निद्रा देवी आई थी रात को? तो मरीज चीज पता नहीं, मैं तो सो गया था। आई होगी, कौन है वो? नर्स के वो समझे, वो निद्रा देवी। माण्हू हर किथे ज्ञान न झाड़े, जेको भाषा समझे उन सां उन भाषा में ॻाल्हाइजे। ऐं सभिनि खां वधीक भाषाऊं ॼाणंदो अथव असांजे यूपीअ जो मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ। सभु एॾियूं भाषाऊं उनखे ईंदियूं आहिनि, छो त हू चवंदो आहे जेको जहिड़ी भाषा में सम्झंदो मां उन सां उन भाषा में ॻाल्हाइणु ॼाणा। माना ईंदियूं अथसि न भाषाऊं। हू चवंदो आहे जंहिंखे जेका भाषा सम्झ में अचे मां उन भाषा में उनखे सम्झाए सघां थो। त हर किथे जेको माण्हू जहिड़ी भाषा सम्झे उहा ई उन सां ॻाल्हाइणु खपे। हिकु अंग्रेज आयो भारत में, उनखे ट्रेन मां लथो त ॿी ट्रेन पकड़नी हुई। त हिकिड़े गांव वारे खां पुछियईंसि इंग्लिश में कि भाई हीअ प्लेटफॉर्म नंबर ही किथे आहे? तो सम्झेसि ई न पियो गांव वारो। त हुन सोचई शायदि इहे चीनी भाषा सम्झंदो हूंदो, त चीनी भाषा में ॻाल्हाईंसि हुन अंग्रेज, ही कोन सम्झो। वरी हुन उर्दूअ में ॻाल्हाईंसि, पाकिस्तान जी भाषा, ही उहो बि कोन सम्झो। ॿ टे देशनि जूं न भाषाऊं ॻाल्हायूं, ही सम्झो ई कोन। अंग्रेज सोची हिन सां मथो हणणु बेकार आहे, उहो हलियो वियो। त हिन गंवार जो दोस्त चएसि थो कि ॾिस यार, अॼु महसूसु थियो कि पाण खे विदेशी भाषाऊं बि सिखणु खपनि। त गांव वारो चएसि थो छा ख़ाक सिखणु खपनि? हुनखे 5 भाषाऊं ईंदियूं हुयूं, विदेशी भाषाऊं, हिकु बि कमु कोन आयसि। हिकु बि कमु कोन आया हुन वारे खे। सिखणु खपे प्रेम जी भाषा। दिक़त उन खे आहे न जेको पंहिंजो देश छॾे ॿिए देश में वञे। असांखे कहिड़ी ज़रूरत आहे कि असां ॿियनि देशनि जूं भाषाऊं सिखी इन्हनि जे लाइ वियूं कि मतां कंहिंखे ॿुधाइण जी ज़रूरत पए? न, उहो सिखी अचे न अगरि हुनखे शौक़ु आहे असां वटि अचण जो त। पर ॾाढा ग़लती छा कंदा आहिनि कि हुननि खे इम्प्रेस करिणो आहे, मतां कॾहिं अचनि त असां हुननि जे साम्हूं थोरी विदेशी भाषा ॻाल्हायूं। त निद्रा जेका आहे सा देवी आहे, उहा विष्णु भॻवान खे घेरे वई ऐं विष्णु भॻवानु सुम्हियो पियो हो। त निंड में ई विष्णु भॻवान जे कन मां मिटी निकिरणु लॻी। अगरि कोई माण्हू कंटिन्यू सुम्हियो पियो हुजे साल, त मिटी न निकिरंदी छा? ॼण जमा बि थींदी ऐं निकिरंदी बि।
त विष्णु भगवान जे कन मां जेका मिट्टी निकिती न, उन मां ॿ दैत्य पैदा थिया, मधु ऐं केटव। उन मधु केटव वॾो आकार विशाल रूप धारण कयो ऐं हू आसपास निहारण लॻा, सोचण लॻा असां ई शायदि सर्वोपरि आहियूं, ॿियो कोई दूर दूर ताईं नज़र नथो अचे, असां में ॾाढी एनर्जी आहे, त कंहिंसां असां लड़ाई कयूं। आसुर माण्हू लड़ण जो ई बारे में सोचींदो अथव, न त ब्रह्मा बि उत्पन्न थियो हो, त ब्रह्मा कमल जे गुल ते वेठो हो, उहो उत्पन्न थियण सां सोचण लॻो कि मूंखे कंहिं पैदा कयो आहे, मूंखे छा करणु खपे, सात्विकता इनखे चइबो आहे। ऐं असुर पैदा थिया त छा पिया सोचनि, कंहिंखे नुक़सानु पहुचायूं, कंहिंखे परेशान कयूं, बसि इहो ई फ़र्क़ु अथव असुर में ऐं देव में। ही असुर ब्रह्मा ताईं पहुची विया, ब्रह्मा खे चवण लॻा अच हेठि लहो, कमल जे गुल तां हेठि लहो। हुन चयईंसि छो? हिननि चयोसि लड़ाई कर असां सां। हुन चयो मां छो लड़ाई कयां? हुननि चयो असांखे शौक़ु आहे लड़ाई करण जो। असुर ईअं ई सोचींदा आहिनि, झगड़ालू माण्हू हरकतूं ई अहिड़ियूं कंदो आहे, ॻाल्हियूं ई अहिड़ियूं कंदो आहे। तॾहिं ब्रह्मा चयईंसि भाई तव्हांखे लड़णो अथव त मूंसां लड़ी छा कंदा, मां त हाराइजी वेंदमि, बुजुर्ग आहियां, तव्हां विष्णुअ सां लड़ो वञी करे। त हुननि चयो किथे आहे विष्णु? ब्रह्मा चयईंसि हलो मां वठी थो हलांव। अहिड़ा बि दोस्त थींदा अथव, वहां ले जाते हैं कश्ती जहां तूफान होते हैं। वो चङो भलो सुम्हियो पियो आहे विष्णु, ब्रह्मा ओॾां वठी वियो अथनि ॿिन्हिनि खे, हे अथव विष्णु, उथारियोसि। त हुन चयो ब्रह्मा खे तव्हां उथारियोसि। हाणे ब्रह्मा कोशिश कई उथारण जी, कोन पियो उथे विष्णु भॻवान। देवी माता जी कृपा सां विष्णु भॻवान उथियो निंड मां उथियो। चङे टाइम खां पोइ उथियो आहियां मां, सुठो मौसम आहे। ब्रह्मा चयईंसि सुठो मौसम कोन्हे, हे ॿई वेठा अथई विढ़ण लाइ, लड़ीनि हिननि सां, हिननि खे शौक़ु आहे। कबीर मोहे मरने का चाव है, हिननि खे मरण जो चाव आहे। मरो त हर के द्वार, हरीअ वटि मरण था चाहिनि। विष्णु जी सा अचो, काई ॻाल्हि कान्हे, मां निंड मां उथियो आहियां, मूंखे एनर्जी आहे। हाणे लड़ाई शुरू थी। विष्णु ॿिन्हिनि ते बि भारी हो, हिक खे पहिरीं पटके पियो, वरी ॿिए खे पियो पटके, वरी पहिरियों पियो उथी वञे, वरी उनखे पियो पटके। ॿिन्हिनि खे पकड़े पकड़े मारे त पियो, पर मरनि कोन पिया, छो त हुननि खे देवीअ जो वरदान हो। इहो ॿुधाइण विसरी वियो, हुननि खे बि वरदान हो कि हू पंहिंजी इच्छा सां ई मरंदा, जॾहिं हू चाहींदा तॾहिं मरंदा। हाणे हू छा पिया कनि, हिकु ॼणो विष्णुअ सां विड़े पियो ऐं ॿियो रेस्ट पियो करे। वरी ही थकिजी पए हिकिड़ो त इहो रेस्ट करे, ॿियो पियो अचे विढ़ण, हेॾा विष्णु अकेलो। हाणे विष्णुअ खे मारे त नथो सघिजे, कोई नथो मारे सघे, पर विष्णु भॻवान बि 5000 साल बीतजी विया त थकिजी पियो ऐं उन्हनि खे चई थोरो रेस्ट कयूं। पोइ छा चइबो आहे, टाइम प्लीज़, हा पाण थोरो हू कयूं इंटरवेल। हुन बि चयो हा करे वठ, या त हार स्वीकार कर, असांखे मारे त सघंदे कोन, असांखे वरदान मिलियल आहे। विष्णु चई मूंखे थोरो सोचणु ॾियो, हींअर त मूंखे रेस्ट करणु ॾियो, तव्हां 2 ॼणा आहियो, मां अकेलो आहियां, इहो ग़लति आहे। त हुननि चयोसि कर रेस्ट। हेॾा विष्णु भॻवान देवी माता जो आराधन कयो कि मां पियो सोचां कि मां अकेलो ई हिननि खे मारे वठंदुमि,
पर ही नथा मरन। हे देवी माता मुझी सहायता कयो, कीअं मरंदा। तॾहिं देवी माता उन जे घट में वेठी ऐं विष्णुअ खे प्रेरणा थी। पाण सलोक तव्हां ॿुधो हूंदव, या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता न नमस्तस्यै नमस्तस्यै। त केवल शक्ति ॾियण वारी कान्हे, ही 20 ॻाल्हियूं 20 सलोक अथव। या देवी सर्वभूतेषु निद्रा रूपेण संस्थिता, चेतना रूपेण संस्थिता, माया रूपेण संस्थिता, बुद्धि रूपेण संस्थिता, क्षुधा छाया तृष्णा क्षमा लज्जा शांति श्रद्धा, ये एॾा इन जा सलोक आहिनि। विष्णु भगवान बुद्धि घुरी आहे, बुद्धि रूपेण संस्थिता। मूंखे प्रज्ञा ॾे, मूंखे विवेक ॾे कि मां कीअं हिननि सां मुक़ाबिलो कयां। त देवी माता उनखे उहा शक्ति ॾिनी निर्णय खणण जी, ऐं विष्णु भगवान खे विवेक बुद्धि आइडिया अची वई। विष्णु भगवान उन्हनि ॿिन्हिनि दैत्यनि खे चयो, अचो मां वरी तैयार थी वियो आहियां, अचो लड़ाई कयूं। मां ॾाढो ख़ुशि आहियां यार, छा तव्हां में ताक़त आहे, अद्भुत। 5000 साल थी विया आहिनि, मां तव्हांखे मारे कोन सघियमि। मूंखे माण्हू मञींदा, मां पालनहार हुअमि पहिरीं, जॾहिं अञा प्रलय कोन थी हुई। माण्हू भॻवानु चवंदा हुआ, मां त भॻवानु आहियां, मां भगतनि जूं इच्छाऊं पूरियूं कयूं आहिनि। लड़ाई त पोइ कयूं था पाण, पर पहिरीं मां एॾो ख़ुशि आहियां तव्हां ते कि मूंखां तव्हां वरदान घुरी वठो। तव्हांखे जेको वरदान खपेव मां तव्हांखे ॾेई सघां थो। एतिरे में देवी माता प्रगट थी। हिननि ॿिन्हिनि असुरनि देवीअ खे ॾिठो त मोहित थी विया। मोहित थी विया त सोचण लॻा, हीअ विष्णु असांखे चए थो कि वरदान घुरो, त उहा छा सोचींदी। इम्प्रेशन घटिजी वेंदो कि ही विष्णुअ खां त घुरनि पिया था वरदान। त हिननि देवीअ खे इम्प्रेस करण लाइ विष्णुअ खे चयो, अरे तूं छा ॾींदे वरदान, असां था तोखे वरदान ॾियूं। वरी होॾा निहारनि, असां तोखे वरदान ॾींदासीं, असां तोखां वॾा आहियूं, महान आहियूं। 5000 साल लड़े कुझु नतीजो निकितई छा। असां हीअं असां हूअं इम्प्रेस करण में माण्हू अलाए छा छा चई वेंदो आहे। तव्हांखे कंदो अथव कोई इम्प्रेस, घोटु कॾहिं तारीफ़ कंदो अथव, या इम्प्रेस करण जे लाइ कुझु ॻाल्हियूं ॿुधाइण। त उहो एतिरो देवी माता त अलूप थी वई। हिननि उन विष्णुअ खे चयो कि तूं वरदान घुर, छा खपई, असां ॾींदासीं। विष्णु चई, पक ॾींदा जेको मां घुरां। हुननि चयो, हा ॾींदासीं, असांजो वचन आहे इहो। तॾहिं विष्णु चए थो, मूंखे इहो वरदान ॾियो कि तव्हां ॿई मुंहिंजे हथां मरो। अचो, चओ पिया न मोहे मरने का चाव है। हुननि चयो, असां कॾहिं चयो। विष्णु चई, ब्रह्मा पियो चए। ब्रह्मा चई, मां कॾहिं चयो। पोइ विष्णु चई, गंगा धाम में कथा पई हले न, उते चयनि। ही कथाऊं पहुचंदियूं अथव उन्हनि वटि, छो त असांजो भाव थो चए। कथाऊं थींदियूं ई भाव सां भरियल हूंदियूं आहिनि, ॿुधबियूं बि भाव सां आहिनि। हुननि चयो, ॾाढो चालाक आहीं। हुननि चयो, ठीकु आहे, असां वरदान ॾिनोसीं, असां ॿई तुंहिंजे हथां मरंदासीं, पर असांजी का इच्छा पूरी कोन कंदे। या मरण वारे ही बि चालाक कि मरण वारे जी का इच्छा त पूरी कबी आहे। असां चाहियूं था तूं असांखे उते मार जिते जल न हुजे। हिते त पाणी पाणी लॻो पियो आहे, जिते पाणी न हुजे उते मार। विष्णु चई, हा इहो त करे सघां थो। विष्णु पंहिंजो स्वरूप वधायो ऐं उन्हनि राक्षसनि खे पंहिंजे गोद में विहारे करे ऐं मारे मुक्ति ॾिनी। त हाणे तव्हां ॿुधायो, मधुकेटव खे कंहिं मारियो, विष्णुअ। त देवी माता जी आरतीअ में छो ईंदो आहे, मधुकेटव को मारे।
है न, एतिरो अकुल अथव है न, उहा शक्ति आहे, उहा न हुजे हा त विष्णु उन्हनि खे मारे ई न सघे हा। त मधु केटव खे भली विष्णुअ मारियो, पर हुन इनडायरेक्टली हुन मारियो, देवीअ माता उन्हनि खे मारियो। त हेॾां देवर्षि नारद वेद व्यास खे देवी माताउनि जूं इहे कथाऊं ॿुधाए करे चएसि थो कि तव्हां हुन देवीअ जी तपस्या कयो ऐं वरदान प्राप्त कयो। पोइ वेद व्यास देवी माता जी आराधना कई। अचो हिकु भॼन ॻायूं देवी माता जो। माँ मुराद पूरी कर दे हलवा बांटूंगी, माँ मुराद पूरी कर दे हलवा बांटूंगी। ज्योत जगा के सर को झुका के, जगा के सर को झुका के मैं मनाऊंगी, दर पे आऊंगी, मैं मनाऊंगी, मैं आऊंगी, मैं आऊंगी। माँ मुरादें पूरी कर दे हलवा बांटूंगी, माँ मुरादें पूरी कर दे। संतों महंतों को बुला के घर में कराऊं जगराता, घर में कराऊं जगराता। सुनती है सबकी फरियादें माँ, मेरी भी सुन लेगी माता, मेरी भी सुन लेगी माता। झोली भरेगी संकट हरेगी, झोली भरेगी भेंटा गाऊंगी, मैं मनाऊंगी। माँ मुरादें पूरी कर दे हलवा बांटूंगी। वेद व्यास पियो तो चए देवी माता के कि मुंहिंजी जेका मुराद आहे सा सुठी आहे कि मूंखे अहिड़ो पुटु थिए जेको विद्वान हुजे, विरक्त हुजे, वैरागी हुजे ऐं आख़िरीअ में मोक्ष खे बि प्राप्त करे ऐं ज्ञान ऐं भक्तीअ जो प्रचार बि करे। ताड़ी वॼायो लय में। ॾिसो न के, ॾिसो न किथे था ॾिसो, वॼा तव्हां हिनखे ॾिसो। विनती सुनो मेरी रानी माँ, खड़ी में बन के सवाली, खड़ी में बन के सवाली। झोली भरो मेरी रानी माँ, गोद है लाल से खाली, गोद है लाल से
खाए। कृपा करो गोदी भरो, कृपा करो गोदी भरो, मैं दर पे आऊंगी, मैं मनाऊंगी, मैं आऊंगी मनाऊंगी, मैं आऊंगी। माँ मुरादे पूरी कर दे हलवा। भवन तेरा है सबसे ऊंचा मां, और गुफा तेरी न्यारी। भाग्य विधाता जोता वाली मां, कहती है दुनिया सारी। दाती तुम्हारा लेके सहारा, दाती तुम्हारा लेके सहारा, मैं दर पे आऊंगी, मैं दर पे आऊंगी, मनाऊंगी, मैं आऊंगी, मैं गाऊंगी। माँ मुरादे पूरी कर दे हलवा बांटूंगी। मुरादे पूरी कर दे हलवा बांटूंगी। माँ मुरादे पूरी कर दे। जोत जगा के सर को झुका के, जोत जगा के माँ मुरादे पूरी कर दे हलवा बांटूंगी। माँ मुरादे पूरी कर दे हलवा बांटूंगी। अच्छा, इनके नरेंद्र चंचल गायो आहे, उहो त पुरुष आहे, असां बि पुरुष, पर पुरुष बि ॻाईंदा आहिनि त बांटूंगी छो चवंदा आहिनि? बाटूंगा चवणु खपे न, छो त देवी माता जी आराधना कंदे कंदे पुरुष बि स्त्री थी वेंदा आहिनि, तॾहिं उहे ईअं ॻाईंदा आहिनि। त वेद व्यास खे देवी माता जो दर्शन थियो, उन जे वरदान सां उनखे पुत्र प्राप्ति थी, शुकदेव मुनि। वो शुकदेव वॾो थियो, वेद व्यास उनखे देवी भागवत जी कथा पढ़ाई ऐं ॿुधाई। पोइ चईंसि हाणे तूं शादी कर, शुकदेव खे चईंसि। शुकदेव मना करे छॾी। हाणे ॿिन्हिनि जो हिकु संवाद हलियो आहे, जंहिंमें शुकदेव शादी न करण जा फ़ाइदा थो ॿुधाए ऐं वेद व्यास शादी करण जा फ़ाइदा। लक्ष्य ॿिन्हिनि जो हिकिड़ो ई आहे, मोक्ष, मुक्ति मिले। वेद व्यास चए थो जेसिताईं गृहस्थ में न ईंदे तेसिताईं मुक्ति संभव कान्हे। तूं डायरेक्ट छलांग थो लॻाइण चाहीं। अरे हिकु क्रम थींदो आहे, पहिरीं ॿार ब्रह्मचर्य पालन कंदो आहे, माना विद्या हासिल कंदो आहे, पोइ गृहस्थ जीवन में प्रवेश कंदो आहे। छो त इंद्रियूं ॾाढियूं प्रबल आहिनि, इंद्रियूं असांजूं प्रबल आहिनि, बिना गृहस्थ में वञे छुटकारो कोन थी सघंदो। पोइ वान जॾहिं गृहस्थ आश्रम पूरो थिए, पोइ वानप्रस्थ, पोइ चतुर्थाश्रमी थीबो आहे, पोइ मुक्ति पद सरल आहे। हेॾा ही पंहिंजा तर्क ॾे शुकदेव कि छॾियो साईं, ॾिठा आहिनि गृहस्थी, चङा भला सुठा छोकिरा हुआ, शादीअ खां पहिरीं भला हुआ, ॾाढो निवड़त सां ॻाल्हाईंदा हुआ, आज़ादु घुमंदा हुआ। शादीअ खां पोइ ॾिसंदो आहियां न वीचारा मेमना थी विया आहिनि, टिफ़िन खणी करे दुकान ते वेंदा आहिनि, दोस्तनि जे लाइ न उन्हनि खे टाइम हूंदो आहे, न फ्री थी करे किथे वञी सघंदा आहिनि। अगरि घर में चाहिनि मां थोरो ध्यानु कयां त ज़ाल ध्यानु करण बि कोन ॾींदसि, चवंदसि हेॾां ॿुधो, हलो ॿुधो था।
वो दिव्या आई आहे? हा, अॼु आई आहे। तव्हांजो घोटु तव्हांखे छा करे सॾु कंदो आहे? पहिरीं कुंवार। ऐं के तव्हां पियो कल्ह चओ न। ऐं मायूं छा कीअं सॾु कंदियूं आहिनि? अरे मां तो पुछां, मायूं कीअं सॾु कंदियूं आहिनि घोट खे? अलॻि अलॻि नाला थियूं वठनि। प्रकाश। हा भाई सुरेश, तूं अॼु दुकान ते कोन वेहे छा? हिन जी धीअ बि त आहे, नालो घोट जो। त शुकदेव इहो ई त चए थो जीअण हू थी वेंदो आहे, डिस्टर्ब थी वेंदो आहे कि असांजी एकाग्रता किथां थिए। गृहस्थ में फास, पोइ ॿारनि जी चिंता कर, पोइ उन्हनि जे लाइ कमाए। त मूंखे कोन्हे फासणो, मूंखे डायरेक्ट मुक्त थियणो आहे। इन्हनि जो संवाद ॾाढो जॾहिं हलियो, पढ़ण लाइक़ु अथव। त वेद व्यास खे ॾाढो अफ़सोस थियो कि मुंहिंजो पुटु मुंहिंजो चवणु नथो मञे। रुअण लॻो कि मुंहिंजी इच्छा हुई कि गृहस्थ में रहंदो त अलाए छा इच्छा हुअसि, पुट पोटा ॾिसां, या पुट जी चिंता हूंदसि कि वरी न भ्रष्ट न थी वञे। त हुनखे रोअंदो ॾिसी करे शुकदेव पंहिंजे पीउ खे चए थो कि तव्हां मूंखे हिकु मिसाल ॾियो कि कोई गृहस्थी हुजे ऐं मुक्त हुजे। तॾहिं वेदव्यास चएसि थो आहे राजा जनक। ही चुप थी वियो शुकदेव। शुकदेव चयईंसि वो गृहस्थी आहे? चयईंसि हा, ऐं सुठो घर अथसि। वेदव्यास चयईंसि महल अथसि, महल, दास दासियूं, सभु हुनखे राजा आहे उहो, ऐं बिल्कुलु विरक्त जीव जीते जी मुक्त आहे उहो। त शुकदेव चई मां ॾिसणु चाहींदुमि हुनखे, मां मिलणु चाहींदुमि। शुकदेव घरां निकितो, लंबी यात्रा करे मिथिला में पहुतो। ऐं उते मिथिला में जेॾीमहिल राजा जनक सां मिलियो त ॾिठई सच में ही त विरक्त पुरुष आहे। पोइ संवाद हलियो आहे ॿिन्हिनि जो, राजा जनक ऐं शुकदेव जो। शुकदेव चएसि थो ईअं कीअं थो थी सघे? मां हैरान आहियां कि तव्हां मन सां उदासीन आहियो, तटस्थ आहियो। मोरारी बापू चवंदो आहे कि सुठे संत खे, अनासक्त संत खे चङो भलो कोन पहचाने सघंदो आहे। चङो भलो न, एॾो दुर्गम हूंदो आहे उहो। माण्हू मुंझी पए। माण्हू त अहिड़ो आहे जो नकली, जेको नौटंकी बाज हुजे उनखे असली सम्झणु लॻंदो आहे। राजा जनक खे ॿाहिरां कोई ॾिसे त चवंदो ई कोन कि ही को हू आहे, विदेह आहे, ही को देह खां अलॻि आहे, ही को ज्ञानी थी सघे थो। पोइ सुठो संवाद हलियो आहे। राजा जनक चई संभव आहे, गृहस्थ में रही करे बि माण्हू थोरो ध्यानु रखे, मोह माया में न फासे, ऐं अतिथीअ जो सम्मान सेवा करे, वॾनि पितरनि जो आदर करे, घर खे सुख पहुचाए, त आराम सां उहो साधना बि करे सघे थो गृहस्थ में रही करे। इहो उपदेश पाए करे शुकदेव मुनीअ शादीअ लाइ हा कई, देवी भागवत पुराण जे अनुसार। शादी बि कयईं ऐं उनखे ॿार बि थिया। उनजी ज़ाल जो नालो पीवरी। ऐं अनेक टाइम में उन्हनि ॿारनि जूं ॿार बि वॾा थिया, ॿारनि जूं बि शादी कयईं ऐं राजा जनक वांगुरु ई रहियो, अनासक्त भाव सां। ऐं तंहिंखां पोइ उहो समय पाए करे जीअर ई पैदल कैलाश पर्वत ॾे हली वियो शुकदेव महाराज, ऐं उते अंतर ध्यान थी वियो। बोल शुकदेव जी महाराज की जय। इते पहिरियों स्कंद पूरो थियो। हाणे बाक़ी असां सुभाणे ॿिए स्कंद खां कथाऊं ॿुधंदासीं। बोल देवी भागवत महापुराण की जय।